नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. उस्तुवारी मंत्र्याल्या नेतृत्वात कारवार जिल्हाधिकारी कार्यालयात अधिकारी सभेक हजर जाऊ येताना अपघातात एक अधिकारी मरण, 4 जण गंभीर जखमी. अंकोला कोविड आणि प्रभाव पीडित विषयाचेर आज जिल्हाधिकारी कार्यालयात मान्य उत्तर कन्नड जिल्हा उस्तुवारी मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी जिल्ह्याच्या विविध संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांबरोबर विशेष सभा दवरिली. त्या सभे हजर राहू येताना अधिकाऱ्याली कार अंकोला तालुक्याच्या बाळेगुळी लागी अपघात जावन एक अधिकारी जाग्यारीच मरण जालो. 4 जण जखमी झाले. जखमीक तुर्त अंकोला सरकारी आस्पत्रेत दाखल केले. कारवार सभेकेवचे उस्तुवारी मंत्र्याक या घटनेची माहिती मेळताच ताबडतोब अंकोला सरकारी आस्पत्रेत भेट देऊन जखमी झालेल्या अधिकाऱ्याक पुढील उपचारासाठी मंगळुरात व्हरची स्वतः मंत्र्यान व्यवस्था केली. या अपघातात मरण झाले सिद्धापूर तालुक्याचे लोकोपयोगी खात्याचे AEE मुदुकंडनवर हेमगेल्या पार्थिव शरीराक मान्य मंत्री हेब्बार हेमी अखेरचे नमन केले. या वेळार शासक श्री दिनकर के शेट्टी तसेच मंडळाध्यक्ष श्री संजय नाईक, स्थळीय प्रमुख श्री भास्कर नार्वेकर आणि इतर पक्षप्रमुख हजर आशिले. अरबैल घाटात डोंगर कोसळिल्ल्या रस्त्यावेल्यान एक वेळा 10 वाहनां सोडची उस्तुवारी मंत्र्याली पोलिसांक सूचना. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवार हुबळी मार्गाच्या अरबैल घाटार डोंगर कोसळपण 12 दिवस रस्त्यार वाहन संचार बंद आशिल्लो जाल्यार जिल्हाधिकाऱ्याल्या कडक आदेशान 48 तासां भितर हो रस्तो तात्पुरता संचार करूंक मुक्त करून दिल्लो. तरी अवजड हजारांशी वाहनाची दोन्ही बाजून खूप लांबपर्यंत रांग लागलीच आसा. सकाळी 6 ते सांजे 6 पर्यंत जिल्हाधिकाऱ्यान रस्त्यार वाहन चालकाक अनुमती दिल्यानंतर दोन्ही बाजून रांगेत आशिल्ली वाहनां वचूं लागल्यार इतर वाहनांक वचूंक मेळना जावन आनीक त्रास जावूं लागलो. हेजो प्रत्यक्ष अनुभव उत्तर कन्नड जिल्हा उस्तुवारी मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी स्वतः आज अनुभवलो. आपल्याक कशें तासन तास रावचे पडले तर इतर लोकांक कशें अशें समजून घेवन फुडें सार्वजनिकांक त्रास जावचो नाका म्हण रस्तो कोसळिल्ल्या रस्त्याच्या दोन्ही बाजून नाकाबंदी करून दोन्ही बाजूच्यान एक वेळा 10 वाहनां संचार करूंक अवकाश दिया म्हण पोलिसांक सूचना दिली. जाय तर थंय रात्रीन उजवाडाची आनी इतर व्यवस्था करून घेया अशी सूचना दिली. नोंदणी केलेले कामगार 27,000, आहार किट मात्र 12,000. जोयडा कर्नाटक इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळात जोयडा, दांडेली आणि हल्याळ तालुक्यात नोंदणी केलेले कामगार 27,000 आसात. मात्र त्यांसाठी फक्त 12,000 आहार किट येईल असा. त्याक लागून किट वाटप करताना मंडळाच्या कर्मचाऱ्याक नाके 9 जाती असा. नोंदणी केलेल्या कामगाराच्या तुलनेत फक्त 40% किट सरकारा खंयच्यान मंडळा येईल असा. तेतुरले 5,000 किट आमदार आरवी देशपांडे, 5,000 किट विधान परिषद सदस्य SL घोटणेकर आणि 2,000 किट माजी आमदार सुनील हेंगडे हेमगेल्या नावाचेर येईल असा. त्या आहार किटाचे सध्या 3 तालुक्यात वितरण जाती असा. किट कमी येयल्यान नोंदणी केल्ल्या बोंडाची मुदत आशिल्ल्या कामगारांक मात्र आहार किट वितरण जाती असा. मात्र बोंडाची मुदत सरिल्ल्याक आहार किट वितरीत जाते नाशिल्ल्यान कामगारान निराशा व्यक्त केला. कोरोना संकटामुळे कामगारांक रोजगार मेळचे कठीण झाले असा. त्याक लागून सरकारा खंयच्यान कामगारांक आहार किट वितरण जाती असा. तशेंच कर्नाटक इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळा खंयच्यान असल्या कामगाराल्या खात्यात 3,000 रुपये जमा केलात. काही बँक डिटेल्स चुकीचे आशिल्ल्यान पैसे जमा जाले नात. त्याक लागून तेमी मंडळात दिल्ले बँक डिटेल तपासून घेवचे असे आवाहन मंडळान केला. जोडा तालुक्यात 2,940 किट येईल असून त्याचे वितरण सुरू असा. रामनगर 800, असू 150, केसलरॉक 70, अखेती 250, बाजार कोनांक 50, अवेडा 200, शिंगरगाव 300, जगलपेठ 150, प्रधानी 400, नंदीगद्दा 80, उळवी 40, नागोडा 20, जोयडा 300, गंगोडा 50, कुंभारवाडा 30 आणि 80 50 किट येईल असतात. हे किट काही पंचायत क्षेत्रात वितरित केले असतात. जोडा जिल्हा पंचायत क्षेत्रात
6 आणि 7 ऑगस्टाक आहार किट वितरीत करतले। बंधीत भटकळच्या व्यक्तीलो उग्रवाद्याकडे संबंध आसा काय कितें हेजो पोलीस तपास चालू आसा। भटकळ काल भटकळच्या जुफ्री जवाहर दामुदी ह्या व्यक्तीक पोलिसान NIA उग्रवादी संघटना कडेन संपर्क आसा काय कितें ह्या संशयान पोलिसान अटक करून विचारणा केली। बंकी पोलीस ठाण्याच्या वैल मदलेर विचारणा केली अशें कळयलां। नंतर तालुका आस्पत्रेत आरोग्य तपासणी करून होन्नावरच्या सिव्हिल न्यायालयात अधिकाऱ्यान ताका आपोवन हाडून NIA तेमगेले ताब्यात घेतले। सुरक्षतेच्या दृश्टीन विचारणा करूंक अडखळ जावं नये म्हूण योग्य रितीन क्रम घेयला। ह्या वेळारच तेगेलें नांव जुफ्री जवाहर दामुदी हे नांव कळयलें। हे गेले उग्रवादाल्या संघटनेचे वॉयस ऑफ हिंद नावाचे दक्षिण भारतातल्या भाषेचे रुपांतर करचो ऑनलायन मासीक प्रचार करचे काम करतालो। होन्नावर जालीच्या उमर स्ट्रीट निवासी जुफ्री जवाहर दामुदी हेमका आणि हेंगेलो साथीदार भटकळ सागर निवासीच्या एक व्यक्तीला एकच वेळा घराचेर धाड घालन दोन्ही बाजूच्यान मोबायल फोन, सिम कार्ड, मेमरी कार्ड असे विविध तरेचे दाखले जप्त केलात। तपासाची पुढली विचारणा चालू आसा अशें कळयलां। काणकोण तौक्ते वादळाच्या प्रभावामुळे गालजीबाग किनाऱ्याची झीज जाऊन सुमार 2 मीटर भिंत तयार। तौक्ते वादळाच्या प्रभावामुळे गालजीबाग किनाऱ्याक भरपूर नुकसान झाले आसा। समुद्राचे उदक सुमार 7 ते 8 मीटर भितर येयला आसा। ताका लागून समुद्राच्या किनाऱ्या लागून आशिल्ल्या काही घरांक धोका निर्माण जाला आसा। किनाऱ्यार आशिल्लीं सुरू झाडां उमथून पडलात। किनाऱ्याची झीज थांबोवसाठी 40 वर्सां पयले सुरू झाडाची लागवड केल्ली, मात्र ताजे नंतर वन खात्यान परत सुरू झाडाची लागवड केली ना अशें हांच्या नागरिकाले म्हणणे आसा। स्थानिकांन दिल्ल्या म्हायतीनुसार आतां पर्यंत इतलो व्हड प्रमाणात गालजीबाग किनाऱ्याची झीज जाली ना। अंदाज 2 किलोमीटर लांबीच्या ह्या किनाऱ्यार सुरूची झाडाची सावळी मेळटाली, पण मदमदे येवच्या वादळी वाऱ्या लागून सुरूची झाडां उमथून पडूं लागलात। किनाऱ्याची झीज जावन सुमार 2 मीटर भिंत तयार जाल्ली आसा। गालजीबाग किनाऱ्याची झीज जाल्ल्यान हांच्या रहिवाशाल्या घरवळी श्रद्धास्थानाक धोका निर्माण जाल्लो आसा। सद्याची परिस्थिती पळयल्यान समुद्र किनारो असुरक्षीत जाल्लो आसा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।